सब्सक्राइब कयो असन जो ऑफिशियल YouTube चैनल सिंध टीवी एचडी ड्रामा आई वधिक अपडेट लाए बेल आइकन की क्लिक करियो ज़हर ज़िंदगीया ज़हर ज़िंदगीया बाबा साईं इनन जी लापरवाही जे करे ओठो रब्बन के आजाद कराए दियो ओठे सा गड रब्बन बा आजाद थी वयो आ है हाणे ये बई असाला खतरो बन जी सगन था छोगा सुलम थी कहा थियो असा थियो सोचो भी ना हो ते ये जालिमी कंदा मामा जुलम तने हाणे थिंदो असा मो जको कुछंदो वो मारे वेंदो मां कमाल खान के मौत ताई हिते तरसल हंदस उनके जितरा जुलम करणा न हली करे केरा है जको कमाल खान के मारिंदो हु सबनी खान वधिक ताकतवर बन जियो आ है उठा سانجو پہرو نشان ہوندو کمال خان جے کرے اساں کرے اس غفار خان دے خون سان انصاف کرنو آ ہے نا تو اوے نہ کمال خان کے مارنو ہی پوندو ان وقت حاکم خان کمال خان کے بدھائی چھڑے ہوندو تا اساں سب آزاد آئیو ان کرے کمال خان جو سمورو خیال تو طرف آئے ہوں طرف ہوندو سوپ سیریل زہر زندگی تمام ایپیسوڈ دسو ہانے ایچ ڈی کوالٹی میں وزٹ کیو اساں دے یوٹیوب چینل Sindh TV HD Drama